संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल म। अउ कैसे हो आप मन ह? उम्मीद करथव आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। अउ संगवारी हो, आज हे हमर गांव के मड़ई। अउ अभी तो मैं ऐसे खाना बनात बनात निकले हूँ बाहर तरफ। अउ ये दे लइका मन खेलत हाबे। अउ एक मोर गुड़िया काला देखत हे। क्या देख रही है बिटू? गुड़िया रानी। तो संगवारी हो, कल के ना, मतलब मैं 3 दिन के रामायण रहिस, मैं एक ही दिन गे हूँ सुने बर, वो भी रात में गे हूँ। कैसे करथे बेटू? गुड़िया सुसु कर ले, चेंज कर देथों पहले। त संगवारी हो, सगा मन है ना, पत खड़े हे सगा मन। त संगवारी हो, खाना वाना खा डलेन, दोपहर के खाना हो गे हावे। अउ का कथे, अब खा लियो त चल करके चूड़ी पहन लेव। अउ ये बार ज़्यादा चूड़ी पहनो, मैं इतना चूड़ी नहीं पहनो, बस थोड़ा थोड़ा पहनथों त ऐसी मन लगी ज़्यादा पहने के। अउ ये चूड़ी है ना, एकर साथ पहनत हों ए वाला साड़ी ला। त संगवारी हो, रेडी होए बर होवत हों, बट ना मोर मन, काशवी के पापा ना बोले कि, मतलब वो ज़्यादातर मंडई वंडई जाए ल नहीं धरे, अभी गिस वो सब्जी लाए बर, तब ना मोर मन नहीं करत ओकर बिना जाए, मतलब साथ में घूमबे त अच्छा लगथे ना, आप मन तो जानते हो। तब मैं देखथों कैसे करथों। मोर ज़्यादातर गुड़िया ल भीड़ भड़ाका म नहीं लेगों करके सोचत हों, मतलब थोड़ा और शाम हो जातिस ना, एकदम थोड़ा एकदम इही तरफ तो नहीं जाऊँ, मतलब 3-4 बजे वाला में नहीं जाऊँ, थोड़ा भीड़ ए रथे ना, मतलब शाम को घूमबे तो मजा आथे। तब मैं सोचत हों, एक कना शाम कन जातेन का, अगर नहीं जाई तो कोई बात नहीं, गुड़िया बस के प्रॉब्लम है। माँ अगर जल्दी आ जाही ना तो मैं चले जाहूँ, अकेला भी चले जाहूँ, काबर के वो तरफ जाहूँ त मोर बर तो कतनो सब झना। अब बोल के देखूँ, जही ते। वो घूमे बर पसंद नहीं करे मड़ई वड़ई में ज़्यादा, तेकर वजह से। त हाँ संगवारी हो, वो साड़ी के साथ ही ये वाला पर्स एला ले जाहूँ। तो संगवारी हो, ए दीदी मन तैयार होके निकलत हे। जा, जा, जाबो। अरे, अरे। गुड़िया यहाँ टमाटर खोए में बिजी है, हमन अभी नहीं जाथन। जा कहीं मंडई से तब जाबो हमन। ये दे। शाम को। अरे, अरे। 5:30-6 बजे ऐसे जाबो हमन। तो संगवारी हो, मैं हो गया हूँ रेडी। बस मैं थोड़ा सा फोटोशूट कराए बर ऐसे होहूँ रेडी, फिर बाद में जब जाहूँ तरफ तब फिर से थोड़ा, मतलब साड़ी ला फिर से बनाहूँ। तो संगवारी हो, अभी मैं ह चकाचक तैयार होके खाना बनात हूँ, मतलब बस सब्जी बस बनात हूँ, काबर कि हमन थोड़ा लेट से जाबो, आए बर ज़्यादा लेट हो जाही, त मैं कम से कम सब्जी ला बना देथों करके सब्जी ला बनात हूँ। सब्जी में हे दाल अउ मुनगा बनात हूँ, अउ सेमी सब्जी अउ सुबह के बने रहिस, ओ बचे हे, त देखथों एकाध कन अउ आके टमाटर चटनी बनाए के रही, त देखथन। अउ जब तक माँ मन नहीं आही तब तक नहीं जाना, काबर कि गुड़िया ला लेके नहीं जात हूँ ओकर वजह से। तब तक मैं ह सोचा सब्जी च ला बना देथों इस करके, तब बनात। तो संगवारी हो, अभी निकले हन हमन हा मड़ई जाए बर, 6:30 होती आ गए, तब माँ भी आइस हावे तब जात हन अभी। काशिक पापा आत नहीं, बाइक ला नहीं निकाले दीदी अतिक देर। बेकार तो नहीं मिले ना। तो संगवारी हो, अभी हमन हा गुपचुप खाए बर बैठे हवन। काशिक पापा। संगवारी हो, अभी हमन ह ना बड़ा खाए बर बैठे हवन। आवत हवे बड़ा। लड़ा, पैसा नहीं ले। एमा तो घर वाली का है ना। तो संगवारी हो, अब खाना वाना खा के अब मैं तो आ गए सोए बर। अब माँ मन बैठे हे, बहुत मतलब घूमे हन अउ मतलब थोड़ा थकावट जैसे लगत हावे, काम करन, घुमाई फिराई से सब में। तो गुड़िया रानी ह सो गे हे, तब अभी सोहूँ मैं हा। अउ ए होथे नाटक, ए नाचा, तब ओ मन जही। मैं तो आज तक ना, मतलब मतलब बोले तो मैं सिर्फ ना सुबह जैसे होथे ना नाटक, जो नाचा होथे ओला सुबह होत रहिथे, आखिरी में आ जाथे, इसने ज़्यादा ज़्यादा 10 से ऐसे कुछ देखो, 8-10 मिनट ऐसे कभी, मतलब मैं गेच नहीं हूँ देखे बर। और वो भी देखे हूँ तो एकदम छोटे रहे हूँ, बचपन ऐसे 8-10 साल में रहे हूँ शायद, ओकर से भी पता नहीं, ऐसे कुछ ई टाइम के देखे हूँ और ओकर बाद देखेच नहीं हूँ। हालांकि ज़्यादा दूर नहीं है जो मंच है जहाँ नाचा होथे, जहाँ रामायण है, रामायण में तो गे रहे हूँ, बट नाचा होत त मैं तो नहीं जाऊँ, मन ही नहीं लगे मोला देखे ल जाए के नाचा बस ला। अउ कल है डीजे डांस, तो ओला जाहूँ करके सोचत हूँ, पर देखथों का करहूँ ते। लेकिन ना, जो हमर गांव रामायण होइसे, मतलब 3 दिन के रहिसे, तो मतलब मैं, हाँ, अच्छा लगिस भाई, मैं गे रहूँ, कल गे रहूँ ना रात में, मस्त अच्छा अच्छा, मतलब जगराता भी होइसे, रामायण भी होइसे, अउ बहुत अच्छा लगिस। अउ आज के मड़ई भी मस्त घूमे हन। लेट से गेन हमन ना, 6:30 बजे गेन, एकदम रात असन हो गिस त 6:30 से 8:30 बजे आए हवन, काबर कि माँ हा अइसे जस्ट अउ गे हन, काबर कि गुड़िया ला नहीं ले जात, नहीं, मतलब नहीं ले गे हूँ मैं हा कहाँ, थोड़ा दूर भी है ना घर से, जे जगह मड़ई होथे वो हा, तब नहीं ले गे रहूँ। त खिचड़ी विचड़ी बना दे रहूँ के लिए, भूख लगही तो करके। वहाँ तो मस्त, और रोए नहीं, ज़्यादातर अपन दादी के साथ रह जाथे, ओकर वजह से छोड़ के चले जाथों मैं हा। अउ खिचड़ी विचड़ी बनात हे, मैं यहाँ तो इतनी देर खावत रहिस हावे। अउ तो संगवारी हो, चलो आज के व्लॉग ला इही कर समाप्त करथन जी। थोड़ा एहे टाइप से लगत ना, थकावट जैसे। तब संगवारी हो, अच्छा लगिस होही व्लॉग त लाइक कर दू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू और शेयर भी कर दू। चलो मिलते हैं संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में।